स्वागत करत हूँ। संगवारी हो, आज हमर तरफ मौसम ह इतना बादल ढके, इतना बादल ढके संगवारी हो, देख सकत हो पूरा बादल है सबो तरफ, लगथे जैसे कि पानी गिरने वाला है। अभी फसल वसल बोआए नहीं संगवारी हो, हमर तरफ अभी रबी फसल चना बोए के तैयारी चलत हवे। तो अभी मौसम के देखे काम इतना ज़्यादा बढ़ गए, इतना ज़्यादा बढ़ गए है कि तुरंत तुरंत पानी के देखे ना इंसान ह एकदम दौड़ दौड़ के काम करे संगवारी हो। गिरा देखो झुलना। काम करे के मन ही नहीं करत, अतेक पानी गिरत। अतेक पानी गिरत, अतेक पानी। ठंडा लगत, तेकर बड़े सुबह झुलना झुलो, हाँ, झुलना झुलो। हाँ। चना ना गेस ना? आगे चना मार के। देखो संगवारी, चना वनार के आए तब के झुलना झुलत लइका मन सही। टियर ट्विंकल के झुलना है संगवारी हो, पुराना। ये हमर पुराना घर हरे, तेमे बंधा है झुलना। सब झन इंचे झूले झुलना। हाँ, सब कोई इंचे झूले के झुलना। नानचन। हाँ संगवारी हो, ये झुलना बांधे बर ना कड़ी मेयार चाहिए। देखो यहाँ है कड़ी मेयार, और नया घर में, पक्की घर में तो नहीं रहा, ईंटा वाले में, खपरा वाले छानी वाले में रहिथे संगवारी हो। देखो खपरा छानी वाले में। तो संगवारी हो, आप मन कंटिन्यू ब्लॉग में बने रहो। काय कर सकते हो? दाल पीसत? दाल पीसत, हाँ, मुंगेरी बनाए। मुंगेरी बनाए बर? हाँ। संगवारी हो, माँ पीसत हे सिलपट्टा में दार, बाल्टी भरे दार रखा है। अभी चालू करे इसका पीसेगी? हाँ, अभी चालू करे। मिर्चा विर्चा घलो पीसबे का? मिर्चा पीसहूँ, धनिया पीसहूँ। और का पीसबे? प्याज डालहूँ। देखो संगवारी हो, आज मौसम खराब है, माँ बनात हे मुंगेरी। इतना सारा मिर्ची रखा है हमारे बाड़ी खरे रे। माँ पीसे तेकर बाद बनाही। जैसे माँ बनाबे ना? हाँ, बनाहूँ मुंगेरी बरा। तो वो चित्रांशी मन घलो स्कूल ले आज ही संगवारी हो, छुट्टी हो गया है। मला देखो, हाथ छत ले उतरा तो हाथ दे ऊपर छत में चढ़े टिया टायर। तो संगवारी हो, आप मन तरफ मौसम कैसे है, कमेंट करके जरूर बताओ। पहला मुंगेड़ी का करे? मेरा, मेरा, मेरा। मेरा। ये संगवारी हो, यूसी बर मुंगेड़ी बनात हो, सब कोई बर बनात हो। फिलहाल यूसी ज्यादा खाथे, यूसी है ना, यूसी। जल्दी जल्दी बनाओ, तेल गरम नहीं होए। हो गए, हो गए, हो गए हैं। बहुत तेल गरम है। वो सब्जी हरे, सब्जी। खाबे नहीं बड़ी सब्जी संगवारी हो, आज शाम के। दूसरा रोटी तो नहीं के। संगवारी हो, मैं आज शाम के बनाहूँ बड़ी आलू मुनगा सेमी। मुंगेड़ी बना। कहाँ जाता पिया? चप्पल बेचे हो? चप्पल जोड़ा, चप्पल। जोड़ ना, नहीं जोड़, वो तो है, वो लाबे। चप्पल जोड़। गंदा है कितने? हाँ। कैसे है पिया? गंदा? गंदा नहीं है, बने है। संगवारी हो, भारा बंधई चलत हे हमर डहन। तो पूरा धान है ना, जियार खा गे, जियार। किनारे किनारे थोड़ा नमी है, ओती बर पेड़ हर बहुत हे संगवारी हो। तेकर सेती तो जियार खा गे। अउ हमर घर अइसन दूरी हे, पेड़ा लगे, तेकर सेती हमन धान में बांधथन संगवारी हो। चलो भारा धरो। नंगा धुर्रा उड़ा देबे। उठी की उड़ावत हो। तेकर सेती एक एक कन बांधथन, लइका मन दोहारथे सबले सबले। खेत में ना सब मिट्टी अच्छा नहीं है संगवारी हो, न पटवा है, कई साल फसल अच्छा नहीं है। धान बारिश भी नहीं है। ना लइका मन के भारा। कम से कम 10 भारा लेगे ना, तब बोझा को भी अच्छे लगते हैं। पूरा बांधना है आज कंप्लीट, ओकर बाद एला डोहारना है और सवेरे ले मिंजना घलो हवे। इतना सारा बचत कुछ नहीं था, नहीं बचत। गिरे पर फिर डोरी में बांधे लगी, तब जाके तो बहुत सारा बचत, आधा वो बांधे वाला। वो साइड बंधा दूँ और ये साइड से रखी है। लेगना है, तेकर सेती जल्दी जल्दी बांधना है। ओकर बाद एमे प्याज लगाना है संगवारी हो, पूरा खेत भर। एला भारा लेगे के बाद जोताई करहूँ मैं ह, तेकर बाद प्याज लगाहूँ। संगवारी हो, आज पानी गिरत हे, मौसम ल देख, इतना बादल छाए, इतना बादल छाए। वो हमन मिंजत हन आज धान, ये कट्टा कट्टा भरा संगवारी हो, माँ धरत हे पूरी। अब एती चलत हे, देखो जी, ये। बाबू, आप खरीम चढ़े देख, बाहर देख। हाँ, पेरा, पेरा एकर, देखो संगवारी हो, पेरा के ढेर इतना ज्यादा है। मस्त फ्रेश आ। संगवारी हो, आज कंप्लीट हमर धान मिंजे पूरा कंप्लीट हो गई। और पानी बादर के नाव लेके जल्दी जल्दी करत हन संगवारी हो, नहीं तो आराम से मिंजे। देख ना, माँ हा बोरा धरत हे, कट्टा धरत हवे, और इतना दूर है, इतना दूर है, कुछ मत, भयानक हवा भी चला संगवारी हो, इतना दूर देखात हे, इतना पत्ती वत्ती, इतना सब काम करत हवे, कुछ नहीं, धान हो जाते फटाफट करत संगवारी हो, काबर कि जल्दी जाना है ना। जगह नहीं है तो बाड़ी में, बाड़ी में। जगह नहीं है करके देखा, हमन खेत में गोभी लगा संगवारी हो, इस साइड मस्त गोभी लगा हन, तो जगह नहीं है करके एते धुमा पट्टी भी खेल दी। डोली में भरा संगवारी हो कट्टा हा। एक फुहारा जाते धान, इसी बस चलत हे भाई। तो संगवारी हो, आप मन डाहर मौसम कैसे हवे, कमेंट करके जरूर बताओ। हमर तरफ तो फिलहाल अभी एकदम पानी गिरे के लायक हो गए मौसम ह, पानी गिरे से लगथे।